हमारा एके दिन मोरला से हवा न कि एकदम सुखा गइलन। मैं रस निकल गइल। एकरा अचार डलाई त का जाने बढ़िया उतरी कि ना उतरी कि सुखौटी लेखा हो जाई। केहू के धर्म ना टाटाला न कि कौनो चीज छत पर पसारल बा लिया के रख देव ना। गरज बा त हमरे न कि राजा छूटो त पसीना गर्मी होला। कितना निक लागता ठी छत पर चढ़ला पर चार गोरे आदमी लौकता ना। घर में त बाड़ू त कपड़ा लता देखता बर्तन थरिया देखता धान गेहूं देखता हो के हटे जना तक उनका घर नौकी कनिया उतरल बिया तमने हिया से हम ना तक लखियसन कोहे कि देखनी ही फलाना बाबू चढ़ल बिया छत पर आ दूसरा तीसरा के घर ताकत लिया। का हो भौजी? भौजी का हो दे हम देखिए है ना कपड़ा बा ला तो मत दे दी हो ना हो हमार आँख नहीं के लात दे। कहाँ से आवा तड़? आओ तनी घर ले। कौन काम धाम नहीं के का होता? का करबो निके नहीं के लागत हो। कोनो उपाय बताओ ना कि निक लागे लागो। कौन उपाय बताए कि निक लागे लगो? दाल भात चोखा चटनी हो कि निक ना बनल हो तो बताई कि नहीं होइसे बनावत हमरा चटक कुछ बनी। बुझाते नहीं हम का करी। अरे काम काज बाटे त कर ना तो चुपचाप घर में रह के काम पढ़। काज कौन चीज मैं सोहानी कोलनी बितिए गइल। अब दिन भर सुतल सुतल मन अब जाना जाता तोहरे असरा हो। झूठे हाथ मत छू दिया हो। अचार अच्छा किनका तो गुबुर गुबुर खात रहल यही में लगावे लगल। मैं तो ओकरा में झूठ धइल बा तहके। तोर भौजी बाड़ी कि गोल बाड़ी? भौजी रहती त हम तारा कहाँ रहती। लेकिन कुछ कह तू एक पीस लागे लो ना। चुप रह। हाय भैया दिल हन का हो का लखेटा बा हई हाँ ऊ ना हौ त भैया ना परसों दिन दियन त ना रहे आज लौकता आज लौकता। अरे भैया ना दियन त के दिही तिंद का अब माने कहो लगल हमारा का ना दे सकेलू। आके लगल मजाक करे न। हां माने मजाक करे के त हम तारा से घरे न करती। केहू के बोलावल ना चाहिए ना जानलो। हमरा के मजाक पसंदे ना हो। त के तारा से मजाक करता मांगतनी देबू तबो ठीक बा आ ना देबू तबो ठीक बा। का देब त तब ठीक बा ना देब तब ठीक बा हो। तोहरे भीरी बा का हमरा भी तू चाहबू त हमार काम हो जाई। माने हमरे भी बा हाँ हम ही फालतू बानी न। माने में फालतू के कौन बात बा? ना कहे के मतलब बा कि हमरे भी बाटे। दे दो तू कावा ची मांगत तड़? ना देबू। अरे मांगत का बड़ो? मैंने अच्छा पहले बतलावा देबू कि ना देबू। नाम धरबा तबे न देही। नाव धरम लेकिन तू पहले सकरबू कि हाँ देम तब नाव धर। अच्छा ठीक बा देही बता। देबू ना? हाँ देबू ना? अरे हाँ हो। का देबू? अरे बाप रे बाप। हेर हमरे सुघर में हेरल बुढ़िया ऊपर गइल बड़ पीछे हाथ धोके। हां बड़े बड़े फुर्सत से बाड़े। जाए दो मैंने तारा ने हमें हरारू ना मिली का? अरे जो हाँ? मिली ही त तइयो न मिली। ए हमरा त आवत रह न हमरा बाबे। हां अच्छा ई बता अभी कह दियई कि बबुआ तनी चौक पर जा तड़े त तनी एगोनिया से सामान ले ले हे त घोनिया हेत रख के जाले। कहे के हमर बाबू बोले लगियन हो दूसर काम बाटे आ एजा फुर्सत से बड़ा एजा अरे भाई थोड़ा का लड़ावत तड़। का मांगत रहल रे? के जाने जी को बेले बड़ा मांगत सा करावत रे। मैंने एगो देबू कि ना देबू? अरे देबू कि ना देबू? चला तक दाम देले बड़ा ओ मत तो इसमें बतियावत। मैंने एगो सामान का मांग देनी हमारा का ना मिल सकेला। हमारा घर तू ना मांगे आवेला। इतना नेकिए वाला कामे करल तोर करनिए वैसन बाटे। हमार अचार खाए के मन करता आ जीभी से लार चुअता दे दो। अच्छा हई हमारा अब काल के फराइल बाटे आए हेबेरा डालल बा सुखवन खाती। अब सुखाइल हइबे न कइल ना मरचा डालाई ना नीमक डालाई ना तेल डालाई ना कौन करे में मसाला डालाई आ मांगे चले ना मुंह उठा के। जाए दो हो देवे के मन नहीं का ते डरामा करे लागला तो हने घर ये कुल कबे करेला। मान मांगल बहाना हो। आ तू मजा बा तारा के हट ना सकेलू कपारे पर चढ़ के रहबू
अपन न धकी तो आइले हनी मौका जी देखेली रे कि गांव घर वालन कौन आवसन आ खूब तरह से बतियावसन तू कम नहीं खी रवा अपने लेखा न जानब जाई न दूसरा के घरे खूब बतियाई न सटियाई न त ओसे न समझब जी ई रहन रही ना तो पूरा गांव घर में बिजली गिरा देबू आ मोले कन के आंख मार के मुंगा देबू तू ए भौजी हम बुझत तनी भौजी देखा भौजी भौजी करत ई काहे करता यही रहन आधा पर करता ई लहो ल ल अरे! ठीक देतई अरे भाई ल काहे गणी तो पतर द भर देतनी द ले आ देवे के बाद तो बढ़िया से देहनी इज्जत से खरकटा नियन ना देहनी हाँ बबुआ जब सामान मांगे आवत न तो हमारा पता बा तोर बाप जो होत रह बलाई हाँ बलाई बाप के हाँ? अचार किन के लेकिन हम दुकानी पे देखन हेता ना आ तू अचार के ले हे बेवकूफ हमरा के बनावत रे चल चलो बोला ते गामे के बाल के राम इकबाल के ई सरवा एकदम सठिया गेल बा का सही के आइल हड़ो दसी मजा करे का हो ना हो हाँ मन ना लागत रहे इसी तरह से आगे नहीं भेंट करे या तनी अरे मनी जल्दी टाइम पास करे और ध के जानत हम मार दे जन जी है न तार हड्डी गुड्डी बराबर कर दी हन जाई हां जाता तो हम लोग त खलसी हमरा के मरवावे खातिर ना बुलवावे खातिर ना आवेला जा केने से कैसे कैसे आइलन आई कहीं का समझिन का केहर चल गेले हैं के भगले घर में गेले करे तुम देखी त रे भागे तो हो न त हमरे हड्डी बराबर कर दे केने गेले केने गेल केने बिया अरे सुने कहां गेले तो करे खेला पड़ी ना रहती त केहू के बोला के पर त बतियावे लगतरी बोला नहीं हाजी पटियावे लगत उ ढेर पसंद बा हम कब कनी ह कि पसंद नहीं की भाई के होर दे न त मल बकार बंद हो जाई ना बोलबू घर में रखल बा त इज्जत कर के कैसे रहे के चाहिए घर में तो हम आइने नहीं अपन काम में से न, हम थोड़े जानी उ सारा कुआ लफुआ हो 420 हो कैसे रहो जानता हम जानत न बानी संगई रह गइनी हेने ताकि हम तो अनजान रहल हई ना जानत रहल हई जवने रउआ गुनवा गावतनी उहो गावत रहन त हमारा पीछे डंडा उठावतनी अब बताई कि वही डंडा वाले हम रउआ के सुधारी आय इज्जत के सवाल बा कुछ देखत रही सब का कहियो सरे कालर मत पकड़नी जानत नहीं खू इज्जत कैसन इज्जत जी कवन इज्जत अरे डांटा धर दूसरा के इज्जत कबले हमारा कहतनी कि तू ऐसे करतनी हम बोले ले रही आज मार दे कि पेट फाट के बहरी चली गई चिंता ही नहीं की देख मारे के बाद तो घर में मार लो घर में बाप रे बाप